नमस्ते, तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज़ ते अ'ऊं आं पवन शर्मा। नमीं सरकार ते लोकें दे मुद्दे, एपिसोड अज्ज 10वां ऐ। ते बड़े सारे लोकें दे मुद्दे जेह्ड़े न ओह् आवा दे न, ते केई मुद्दे जेह्ड़े न ओह् असें प्रशासन अग्गें बी रक्खे, जेह्ड़े उत्थूं दे प्रतिनिधि हे उं'दे अग्गें बी रक्खे। कल असें गल्ल कीती ही बिश्नाह दी इक पुली टुट्टी दी ऐ, ललियाना आह्ली, कोठे तो ललियाना मोड़ आह्ली। ओह् नैह्र दी पुली दे बारे च कल असें बिश्नाह दे एमएलए डाक्टर राजीव भगत हुंदे नै गल्ल बी कीती ही। उ'नें आखेआ कि में एडब्ल्यूए कन्नै गल्ल करियै इस पूरे मामले गी जल्दी कोला करांग। ते अज्ज एह् ऐ कि ओह्दी एनओसी लब्भी गेई ऐ। ओह् पुली दा जेह्ड़ा कम्म ऐ, ओह् इक दो दिन च शुरू होई जाना। हून चलने आं जेह्ड़े होर मुद्दे लोकें सानूं भेजे न, क्योंकि सरकार इसलै जेह्ड़ी जित्थै जित्थै इं'दे मंत्री दौड़ा दे न, कम्म शम्म करा दे न, ओह्दे स्हाब कन्नै घट्ट मंत्री, एरिया बड़ा ज़्यादा ऐ, दौड़ भज्ज ते लग्गी दी गै। डिप्टी सीएम सुरेंद्र चौधरी जम्मू च न, अज्ज पार्टी आफिस बी पुज्जा दे न, उत्थै बी उ'नें गल्लबात करनी ऐ। उं'दे जेह्ड़े पीए न, असें उं'दे कन्नै बी गल्ल कीती। कुछ मसले ऐहे जेह्ड़े उं'दे डिपार्टमेंट दे, माइनिंग दे, ओह् असें उं'दे कोल पजाए। ते बिश्नाह दी माइनिंग दी गल्ल जेह्ड़ी करा दे हे, ओह् ते पैह्लें गै कल डाक्टर होरें, जेह्ड़े डायरेक्टर माइनिंग न, उ'नेंगी उ'नें आखी ओड़ेआ हा कि भाई, इस मसले पर गौर कीती जा, इलीगल माइनिंग जेह्ड़ी बंद होनी ऐ। ते डिप्टी सीएम हुंदा कल बी इक बयान आया हा, सुरेंद्र चौधरी हुंदा, उ'नें आखेआ हा कि कुतै बी जित्थै पुल जां कुतै ऐसी वाटर बाडी ऐ जित्थै कोई नुकसान होई सकदा, उस इलाके दे बिच इलीगल माइनिंग निं होन लगी। माइनिंग दे जेह्ड़े ब्लाक न, ओह् इक सिस्टम कन्नै कम्म करनगे। अधिकारियें गी खास उ'नें निर्देश जेह्ड़े हे, ओह् दित्ते हे। अज्ज दी गल्ल करने आं, अज्ज बड़े सारे मुद्दे न, लोकें आए दे, बड़ी दूरा दूरा बी आए दे न। कोई रोशन होर न, इ'नें पूरा नांऽ लिखे दा, डबल रोशन, एह् लिखा दे न कि रोड मसेआला तू खड़ा खारा, हून एह् केह्ड़ी जगह पौंदा, एह् सानूं बी निं पता, क्योंकि इ'नें लिखे दा निं ऐ ब्लाक केह्ड़ा ते डिस्ट्रिक्ट केह्ड़ा ते विधान सभा केह्ड़ी ऐ। अजें ओह् रोड टुट्टे दा ते उसी ठीक करो। अब्दुल रशीद ने नशैह्रा तों एह् लिखा दे न कि गुज्जर मोड़ा टाप दा 5 साल दा पानी दा इंतजार कीता जा करदा ऐ। उस केह्ड़े इलाके च पानी दी बहुत ज़्यादा कमी ऐ और पाइपां बी बिछाई ओड़ी दियां न, फिल्टर प्लांट निं ऐ लग्गे दा, ते उत्थै जेह्ड़ी लोकें गी पीने दे पानी दी दिक्कत आवा दी ऐ। नशैह्रे दा इलाका ऐ एह्, गुज्जर मोड़ा टाप पौंदा ऐ, उस इलाके बिच ओह् लिखा दे न कि इक स्कूल ऐ, उत्थूं तक्कर सड़क निं जा दी ऐ, उस सड़क दा कम्म शुरू होआ हा ते बिच गै बंद होई गेआ हा। एह् मोड़ा टाप जेह्ड़ा गुज्जर मोड़ा टाप ऐ, उत्थूं दी गै गल्ल सना दे न। एह् चांह्दे न कि डिप्टी सीएम सुरेंद्र चौधरी हुंदा इलाका ऐ नशैह्रे दा, एह् उं'दे तोड़ी गल्ल एह् पजाई जा। संजय शर्मा न मैरा मांदरू तों, ओह् लिखा दे न कि बांदरें दा आतंक इन्ना होई चुके दा उत्थै कि तुं'दे घरा गै समान चुक्कियै लेई जा दे न, फ्रिज खोह्ल्लियै बिच्चा समान कड्ढी लैंदे न। कुत्तें पर बेही जंदे न ते दुआड़दे न उ'नेंगी, ते चंडा मारा दे। बांदरें शैल म्हौल भखाए दा उत्थै, क्योंकि एह् इत्थूं दा दस्सा दे ना, अपना मैरा मांदरा दा जेह्ड़ा कठार ग्रांऽ ऐ उत्थै, इ'यां गै इत्थै कटरे कोल बी इक ग्रांऽ हा, उत्थै बी बांदरें चंगी तबाही कीती ही, लोकें गी फिर अपने घर छड्डने पे हे। एह् बांदरें दा पूरा जत्था जिसलै चलदा, कुतै डेरा लाई लैंदा ना, ते फिर उत्थै शैल कम्म करदा ऐ। ते हून एह् कठार आह्ली बक्खी आखा दे बड़ी ज़्यादा परेशानी ऐ, ते वाइल्ड लाइफ डिपार्टमेंट ऐ जेह्ड़ा, ओह् कुतै उत्थै थोह्ड़ा जेहा एक्शन लै, उत्थूं दा उ'नेंगी फड़ी फुड़ियै ते कुतै जंगली इलाके च छड्डन, क्योंकि ग्रांऽ च हून आई गेदे न, ते हून ओह् मक्क शक्क कोई घरा दा समान निं छड्डा दे हैन, जेह्ड़ा लभदा ओह् लेई जंदे न। ओह् इक बंदा उं'दे कन्नै होर ऐ, संजय हुंदे कन्नै, विजय शर्मा होर न, ओह् बी आखा दे न कि फ्रिज चा समान कड्ढी लैंदे न। कड्ढी सकदे न भाई, क्योंकि ओह् जिसलै औंदे न जत्थे दा जत्था ते लोक डरी जंदे न, ते ओह् फिर लेई जंदे समान समून जेह्ड़ा लभदा उ'नेंगी चुक्कियै घरा। ओह्दे बाद च विजय कुमार होर लिखा दे, खड़ा मधाना च माइनिंग होंदी ऐ, एह्दे पर ध्यान दित्ता जा। जि'यां में तुसें पैह्लें सनाया, डिप्टी सीएम होरें सारें गी आदेश दित्ते दे न कि इलीगल माइनिंग जित्थै होआ दी ऐ, ओह् बंद कीती जा तुरंत। ते खड़ा मधाना दा बी मसला जेह्ड़ा तुं'दा जी जरूर पजागे। बसंत विजोगी होर आखा दे न कि डोगरी प्राइमरी स्कूल च कंपलसरी ते होई गेदी ऐ, लेकिन टीचरें दियां पोस्टां निं कड्ढा दे हैन। गल्ल बिल्कुल स्हेई ऐ कि जम्मू प्रोविंस दे बिच डोगरी भाशा दे बड़े सारा स्टूडेंट ऐ जि'नें एमए डोगरी कीती दी ऐ जां ग्रेजुएशन कीती दी ऐ जां इ'नें स्पैशलाइजेशन डोगरी च कीती दी ऐ, पीएचडी कीती दी ऐ। ओह् बलगा दे न कि कदूं नौकरियां निकलदियां न ते ओह् अप्लाई करङन। अगर डोगरी कंपलसरी ऐ हर प्राइमरी स्कूल च, ते बड़ा ज़्यादा प्राइमरी स्कूल ऐ, इक इक टीचर बी अगर लगदा ऐ ते मेरे ख्याल च जिन्ने हैन जागत, जि'नें कुड़ियां मुड़े कीती डोगरी दे, ओह् सारे एडजस्ट होई सकदे न। ओह्दे बाद च रिंकू शर्मा होर ने सुंदरमणि दा एह् लिखा दे न कि ठंडा पानी तू पतराड़ा नाली निं बनी दी ऐ, बड़ा ज़्यादा प्राब्लम इत्थै लोकें गी होंदी ऐ। रोड जेह्ड़ा ऐ ओह् खराब ऐ ते नाली नेईं होने कारण केह् होंदा, पानी सारा जमा होई जंदा ते रोड जेह्ड़ा आस्ता आस्ता डैमेज होंदा जा दा। ते एमएलए रणधीर सिंह ने जेह्ड़े हून गै जित्ते न सुंदरमणि कालाकोट दे, ते उं'दे अग्गें गुजारिश ऐ कि ओह् इस बक्खी दिक्खन। लाल हुसैन ने, गुज्जर लाल हुसैन विजयपुर तों, ओह् आखदे कि प्राब्लम कोई निं ऐ, अपनी टीम भेजो साढ़ी बस्ती च, ते दिक्खो आनियै केह् हालत ऐ इत्थै, गलियां, नालियां, बिजली, बड़ी बुरी हालत ऐ। एह् पूरी बस्ती दी क्हानी ओह् लिखा दे न। लेकिन ओह् आखा दे प्रॉब्लम तां गै जे तुस आओ, इक टीम भेजो अपनी, बिल्कुल भेजगे। थोह्ड़े दिनें बाद तुस अपना कंटैक्ट नंबर देओ, तुं'दे कन्नै कंटैक्ट करियै साढ़ी टीम जरूर उत्थूं दौरा करग। राजेंद्र सिंह कसकू होर लिखा दे न कि गौरमैंट लैंड गी ग्रैब करा दे न लोक, प्रशासन गी पता निं लग्गा दा, पता निं केह्ड़ा मिट्ठा चूर्ण खलाई ओड़े दा प्रशासन गी लोकें कि ओह् मदमस्त होई गेदा। केई बारी आखा दे कंप्लेन बी कीतियां, लेकिन तां बी लोक ग्रैब करी जा दे न। खैर, करी लैन देओ, सरकार जिसलै सत्ता च आई दी ऐ, हून जित्थै जित्थै ग्रैबिंग होई दी ऐ, इंक्रोचमेंट ते ग्रैबिंग जेह्ड़ी ऐ, एह् खाल्ली होनी गै होनी ऐ। ओह्दे बाद च जुगल किशोर होर लिखा दे न चौकी चौरा तू कि 3 किलोमीटर रोड ऐ संडल तू पलाल, ओह्दी रोड जेह्ड़ा ओह् बनाना बड़ा जरूरी ऐ ते जेह्ड़े उत्थूं दे विधायक न, मंत्री सतीश शर्मा, उं'दे धोड़ी गल्ल पजाओ कि पैह्लें इसी प्रायोरिटी पर लैन। अशोक बराल ने एह् लिखा दे, बसवा देवी स्थान जेह्ड़ा रोड ऐ, उत्थै बी बड़ी बुरी हालत ऐ, उत्थै बी थोह्ड़ी जेही रोड जेह्ड़ी ओह् बनाई जा। एह् बसवा देवी स्थान है केह्ड़ी जगह, इ'नें लिखे दा निं, पर इन्ना मिगी लगदा कि ओह् अखनूर दे गै अग्गें पिच्छें कुतै एह् जगह होनी ऐ। पर कन्नै कन्नै पूरा लिखियै होन ते फिर ओह्दा बड़ा मजा आंदा जे। सुरेश कुमार होर न अखनूर दा लिखा दे, वार्ड नंबर 13 आदर्श कॉलोनी, अद्धा रोड बने दा, टाइलां पेदियां, अद्धा रोड बंद होई गेदा, ओह्दे बाद कोई कम्म निं होआ दा उत्थै। ते चांह्दे न उत्थूं दे लोक, जेह्ड़े म्हल्ले दे सारे नागरिक न, उं'दे नांऽ बी उ'नें लिखे दे न। उत्थै जेह्ड़े घर न, बीनू कुमार ऐ, हरबंस सिंह ऐ, शाम लाल न, इं'दे घर जेह्ड़े न, सारे लोकें दे उत्थै, उत्थै धोड़ी कम्म पुज्जे दा, अग्गें जेह्ड़ा बंद होई गेदा। एह् जेह्ड़ा नाली ऐ, जेह्ड़ी रोड ऐ, जेह्ड़ी टाइलें आह्ली गली ऐ, वार्ड नंबर 13 आदर्श कॉलोनी, इसी जल्दी कोला जल्दी बनाया जा। एसएसपी मोहन लाल भगत होर एमएलए जित्ते दे न, जरूर गल्ल करगे उं'दे कन्नै कि प्रायोरिटी पर इसी लैता जा। पीताम्बर चौधरी होर न, ओह् आखा दे, एमजी नरेगा 17-18 का भी है। उ'नें एमजी नरेगा च घपला ऐ जां केह् ऐ, पूरी डिटेल उ'नें हैनी लिखी दी, लेकिन अस इ'नेंगी एह् गुजारिश करगे, चौधरी साहब, तुस पूरी डिटेल च मैसेज पाओ, अस ओह् मुद्दा चुकगे। विक्रम सैनी होर न बिश्नाह तू, कोठे सैनियें दे, इ'नें बड़ी इक इंटरस्टेड जेही चीज़ लिखी दी ऐ। इलीगल माइनिंग दी गल्ल करा दे हे अस इन्ने दिनें दी, रिहाल दी इलीगल दी माइनिंग दी गल्ल रघुनंदन होरें चुक्की ही, तो असें मुद्दा चुक्केआ हा एमएलए साहब अग्गें। ओह् लिखा दे न कि 129 ग्रांऽ न बिश्नाह च, बिल्कुल हर ग्रांऽ च आखा 10 ट्रैक्टर न, ते 129 जरबे 10 किन्ने होई गे? ते जे अगर नेईं करङन, माइनिंग दा कम्म नेईं करङन, रेत बजरी नेईं करङन, ते इं'दे परिवार जेह्ड़े न, ओह् भुक्खे मरङन, ट्रैक्टरें दियां किस्तां बी नेईं निकलन लगियां। राही बाही आस्तै ट्रैक्टर लोक लैंदे हे, लेकिन हून बजरी रेते आस्तै, बट्टें आस्तै ट्रैक्टर दिन रात दौड़ा दे न। इं'दा अपनी जगह पक्ष होई सकदा, लेकिन कन्नै एह् बी आखा दे कि जिसलै वोट लैने हे ते उसलै जेह्ड़े आंदे हे साढ़े कोल विधायक जां जेह्ड़े कैंडिडेट हे कि अगर तुस वोट देगे ओ, सत्ता च आए, ते जेह्ड़ी ऐ माइनिंग ओपन करी देगे। ओपन माइनिंग होंदी ऐ नेईं होंदी, ओह् गल्ल बक्खरी ऐ, लेकिन जित्थै जित्थै कोई अगर खतरा कुसै पुला गी जां माइनिंग दे कारण कुतै ग्रांऽ दे बिच बंद टुट्टियै पानी आई सकदा ऐ, ते उत्थै ते माइनिंग बंद होनी चाहिदी ऐ। जेह्ड़ा ब्लाक स्हेई ऐ, जित्थूं माइनिंग कीती जानी चाहिदी ऐ, ओह् करी सकदे आं। लेकिन हां, माइनिंग माफिया खत्म होना चाहिदा। आम लोक अपना जेह्ड़ा घर बनाना ऐ, जेह्ड़ा इक सिस्टम कन्नै कम्म चलदा, सरकारी बोली पर जेह्ड़ा कम्म चलदा, नार्मल जेह्ड़े रेट्स होंदे न, ओह् होने चाहिदे न, ताकि हर बंदा अपना घर बनाई सकै। रेत बजरी जेह्ड़ी ऐ, सस्ती होनी चाहिदी ऐ। प्वाइंट तुं'दा बी स्हेई ऐ, लेकिन इलीगल माइनिंग गलत ऐ। जिस चीज़ कन्नै कुतै नुकसान होए, ग्रांऽ च हाड़ आने दा खतरा होए, पुल टुट्टने दा खतरा होए, जां कोई ऐसी इमारतां जेह्ड़ियां उस नाले दरेआ दे कंढे होन, जित्थै माइनिंग कन्नै फर्क पेई सकदा, ओह् जेह्ड़ी चीज़ ओह् नेईं होनी चाहिदी ऐ। सुरेश शर्मा होर ने एह् लिखा दे न कि मशीन दमाना च तलाब ऐ इक, ओह्दी सफाई बड़ी जरूरी ऐ, क्योंकि उत्थै बड़ी ज़्यादा गंदगी पेदी ऐ। तरसेम लाल होर अखनूर तों लिखा दे न कि अखनूर दे बिच आईटीआई कालेज होना चाहिदा, ताकि बच्चें गी उत्थूं दे उस आईटीआई कालेज दे बिच टैक्नीकल जेह्ड़ा ओह् चीज़ां सिक्खने गी मिली जान, जि'यां कारपैंटर दे कोर्स होंदे, प्लम्बर दे कोर्स होंदे, ट्रैक्टर मकैनिक दे कोर्स होंदे, बड़े सारे जेह्ड़े कोर्स न उत्थै कराए जंदे न। जि'यां जम्मू आईटीआई कालेज ऐ, तो आखदे अगर अखनूर च बी खु'ल्ली जा ते अच्छी गल्ल ऐ। एह् बी एसएसपी मोहन लाल भगत जेह्ड़े विधायक जित्ते न, उं'दे कन्नै डिस्कस कीता जाई सकदा, जां टैक्नीकल एजुकेशन डिपार्टमेंट च बी एह् मसला भेजेआ जाई सकदा। कन्नै ओह् आखा दे न कि डीडी जम्मू चैनल होना चाहिदा। स्टेट चैनल, सारे गै गल्ल चला दी ऐ कि जम्मू स्टेट दा इक अपना चैनल होए, डुग्गर सैटेलाइट चैनल, ओह्दी डिमांड सारे लोक करा दे न। तुं'दी बी जेह्ड़ी डिमांड ऐ, बिल्कुल स्हेई ऐ। रघुनंदन शर्मा होर परतियै लिखा दे न, कनाल, रिहाल दा, ओह् लिखा दे न कि रोड दियां जेह्ड़ियां तारां बिजली दियां पेदियां बड़ियां थल्लै न, गड्डी गुड्डी कोई निकलदी ऐ, तारां टुट्टी जंदियां न, बिजली दी बड़ी परेशानी होंदी ऐ लोकें गी, ओह् तारां जेह्ड़ियां सैट्ट कराई जान। ते हस्पताल दे बिच धमूड़ियां बड़ियां न जी, उत्थै धमूड़ियें दे खग्गे लग्गे दे न, आखा अंदर जाना मुश्कल होई जंदा पीएचसी सैंटर च। और दूआ ओह् चांह्दे न कि इक जन औषधि जेह्ड़ा प्रधानमंत्री दी स्कीम ऐ, जेह्ड़ी जन औषधि सस्ती दवाइयें आह्ला, ओह् इक सैंटर रिहाल च बी खोह्लेआ जा, क्योंकि रिहाल दो त्रै कन्नै त्रै चार ग्रांऽ लगदे न, काफी बड्डा इलाका उत्थूं दा। ओह्दे बाद च सन्नी शर्मा होर ने आखेआ, डेली वेजर दा मुद्दा चुक्को। बिल्कुल जी, असें डेली वेजर दा मुद्दा पैह्लें बी चुक्का दे आं, सरकार ने बी आखे दा कि डेली वेजरें दा कोई हल जरूर निकलेगा। दर्शन सिंह होर लिखदे न कि रेत बजरी सस्ती होनी चाहिदी ताकि हर बंदा अपना मकान बनाई सकै। बिल्कुल, में पैह्लें बी इ'यै गल्ल कीती ऐ कि रेत बजरी जेह्ड़ी ऐ, ओह् माइनिंग माफिया दे चंगुल चा बाह्र आना चाहिदा एह् सिस्टम। सस्ता बजरी रेत मिलै, जि'यां पैह्लें मिलदी ही, ते लोक अपने मकान बनाने च कोई ज़्यादा खर्चा उ'नेंगी नेईं करना पवै। रविंदर कुमार होर न बसोहली दा, एह् लिखा दे न कि थन्ना पलासी च पानी दी बड़ी ज़्यादा दिक्कत ऐ, सप्लाई 2-2, 3-3 दिन बाद आंदी ऐ। फिल्टर प्लांट ते लग्गी गेदा, लेकिन पाइपां निं बिछाई दियां, जेह्दे कन्नै लोकें गी बड़ी ज़्यादा दिक्कत होआ दी ऐ। एह् बसोहली विधायक जेह्ड़े न, उं'दे सामनै अस एह् मसला जरूर रखगे, दर्शन सिंह कोल जी, दर्शन सिंह हुंदे नै गल्ल करगे, इस मसले गी ओह् थोह्ड़ा प्रायोरिटी पर चुक्कन। सुरजीत सिंह ने कठुआ तों लिखा दे कि ओपीएस, ओल्ड पेंशन स्कीम सरकार ने लागू करनी चाहिदी ऐ। जि'यां तुसें पैह्लें सनाया कि मुख्यमंत्री उमर अब्दुल्ला होरें ओपीएस गी लेइयै पैह्लें गै स्टैप लेई लेदा कि जम्मू कश्मीर च लागू करवानी ऐ। ओह् लिखा दे न कि पंचायत घर चाहिदा, जमराल नगरी च कोई पंचायत घर निं ऐ, ओह् होए ते ताकि लोक उत्थै बेही जानियै अपनी कोई मसले मसैल जेह्ड़े न, ओह् इक दूए कन्नै गल्ल करी सकदे न, डिस्कस करी सकदे न। विक्रम सिंह होर बिलावर तों लिखा दे न, रामकोट लिंक रोड वार्ड नंबर 1 बिलावर दा खस्ता हालत ऐ रोड दी, उसी ध्यान दित्ता जा। मदन लाल बस्सल सोशल एक्टिविस्ट ने लिखा दे न, ग्रां गोडन मेन तों गोडन नाला तक्कर सड़क है निं ऐ, ओह्दे पर ध्यान दित्ता जा। अमित कुमार नई बस्ती दा लिखा दे न कि स्मार्ट सिटी ऐ जां ओल्ड सिटी, नई बस्ती दा कोई पता निं केह्ड़ी बक्खी ऐ, क्योंकि उत्थै है गै बड़ी गंदगी ऐ, रोड बी टुट्टे दे न। चारै बक्खियें दिक्खेआ जा ते इंक्रोचमेंट ते है ही ऐ, लेकिन गंदगी बड़ी ज़्यादा ऐ, सड़कें दी हालत बी खस्ता ऐ। सुनील सोनी होर ने लिखे दे कि जम्मू तों पलां आह्ला जेह्ड़ा रोड ऐ, ते सुरेंद्र चौहान होर बी इ'यै सेम लिखा दे कि जम्मू तों पलां आह्ला रोड जेह्ड़ा डबल लेन कीता जा। पलां आह्ला अखनूर तक कोला अग्गें जाइयै तुस चली जाओ ते ज्यौड़ियें तक्कर सिंगल रोड ऐ, इंक्रोचमेंट बी ऐ, लेकिन ट्रैफिक बड़ी ज़्यादा, ओह् चांह्दे न कि डबल रोड होई जा। जै सिंह होर ने सिकंदरपुर कोठे, सिकंदरपुर बिश्नाह दे कन्नै जेह्ड़ा पौंदा ऐ, उत्थूं दे न। आखदे 2007 च बंदोबस्त बिच जेह्ड़ा होआ हा जमीनें दा, ओह्दे च कुछ लोकें दे नांऽ गलत गिरदावरियां होई गेइयां, उसी हून ठीक कराने च बड़ी दिक्कत होआ दी ऐ। पटवारी जेह्ड़े न ते जां जेह्ड़े उत्थै गिरदावर न, ओह् पूरा सैह्योग निं करा दे हैन ते लोकें गी बड़ी ज़्यादा परेशानी आवा दी ऐ। एह् जरूर जै सिंह जी, एह्कड़ा मसला चुक्केआ जाई सकदा ऐ, एह् गल्ल करगे। माजिद बांडे होर ने एह् लिखा दे न कि शन्नी रामा पुलिस लाइन दे पिच्छे, एह् शन्नी हिम्मत बिच शन्नी रामा पुलिस लाइन दे पिच्छे इक गली ऐ जेह्ड़ी पिछले 2 साल दी बहुत ज़्यादा खराब हालत च ऐ, ओह्दे आह्ली बक्खी कुसै ने अजें धोड़ी ध्यान निं दित्ता, उस बक्खी ध्यान दित्ता जा। पुरुषोत्तम लाल होर ने लिखा दे, कोठे मल्लें तों पवाल रोड जेह्ड़ा ऐ, एह् 10 साल दा निं अजें धोड़ी रिपेयर होआ, बड़े ज़्यादा खड्डे पेदे न। रामपाल होर लिखा दे न कि जिन्ने बी प्हाड़ी हैन, ओह् कुसै बी डिस्ट्रिक्ट च होन, उ'नेंगी रिजर्वेशन मिलनी चाहिदी। डिस्ट्रिक्ट वाइज दी रिजर्वेशन केह् होई कि रजौरी पुंछ पूरा रिजर्व होई गेआ प्हाड़ी स्टेटस कन्नै। जित्थै बी प्हाड़ी लोक रौंह्दे न, ओह् कुसै बी बक्खी रौंह्दे होन, उ'नेंगी रिजर्वेशन मिलनी चाहिदी, एह् इं'दी डिमांड ऐ। ते मेरा ते एह् आखना कि जित्थै जित्थै प्हाड़ी हैन, उत्थै सारें गी गै मिलनी चाहिदी ऐ। उधमपुर बी दा उप्परला इलाका जिन्ना प्हाड़ें आह्ला, रामनगर आह्ला, ओह् बी रिजर्व करी ओड़ो। जित्थै जित्थै बी हैन प्हाड़, सारे रिजर्व कीते जान। फिर दीपक कुमार होर लिखा दे न कि डेली वेजर आह्ला मुद्दा, बिल्कुल जी। मानपुरी अज्ज फिर लिखा दे न कि मानपुर च हैल्थ डिपार्टमेंट आपूं गै बमार ऐ, डाक्टर उत्थै है निं हैन, ते उद्धर बी थोह्ड़ा ध्यान दित्ता जा, मानपुर च थोह्ड़ी प्रॉब्लम ज़्यादा ऐ। अनिल शर्मा होर लिखा दे न, नरेगा में बड़ा घोटाला है। हां, एह् क्हानी स्हेई आखा दे न। नरेगा दे बिच, नरेगा दी इक क्हानी होर बी ऐ, जेह्ड़ी एह् लोक कंप्लेन्स आवा दियां ना कि जेह्ड़ा उत्थै ग्राम सेवक होंदा, उं'दे कोल जेह्ड़े बंदे रजिस्टर्ड होंदे ध्याड़ी आह्ले, उं'दे नांऽ दे अकाउंट ते खु'ल्ले दे न, ध्याड़ी ग्राउंड पर लगदी निं ऐ ते पैसे उं'दे अकाउंट च आई जंदे न। एह् इं'दा आरोप ऐ कि ध्याड़ी कोई लांदा निं ते पैसे आई जंदे न, ओह्दे बाद च ओह् पैसें दा शेयर जेह्ड़ा ऐ ओह् बंडोई जंदा। ते ग्राम सेवक दा बिच मेन रोल होंदा, जित्थै जित्थै बी नरेगा दे कम्म लग्गे दे न, ओह्दे पर ध्यान देना चाहिदा। एंटी करप्शन ब्यूरो आह्लें बी सोचना चाहिदा कि इक बारी चैक्क ते करचै ग्राउंड पर कि नरेगा च ध्याड़ियां लग्गा दियां कुत्थै न ते जेह्ड़े बंदे न ओह् कम्म कुत्थै करा दे न। क्योंकि जिन्नियां खबरां आवा दियां न कि बंदे शैह्र जम्मू कम्म करा दे न, उत्थै उं'दे ग्रां दी ध्याड़ियां लग्गा दियां न ते उं'दे स्हाबा दे पैसे बंडोआ दे न। एह्दी जांच होनी चाहिदी ऐ। कैप्टन लतीफ ने, लतीफ सोहेल रियासी तों एह् लिखा दे न, ग्रां दरगाली भमाग लिंक रोड निं ऐ और मोबाइल टावर बी कोई निं ऐ उत्थै। एह् जेह्ड़ा भमाग एरिया रियासी, पैह्लें कटरा च होंदा हा, हून रियासी च आई गेदा। एह् इत्थै दरगाली ग्रां ऐ, ओह् जेह्ड़ा आखदे भमाग च पौंदा। इत्थै लिंक रोड कोई निं ऐ, मेन रोड धोड़ी जाने आस्तै सड़क कोई ऐसी है ही निं ऐ ते कन्नै मोबाइल टावर निं ऐ, ओह्दे पर बी थोह्ड़ा ध्यान दित्ता जा। तरसेम लाल होर न, खड़ाह बल्ली दा जेह्ड़ा रस्ता ऐ, ओह् ग्रां तक्कर, थैंह् तक्कर नेईं बने दा, ओह्दे पर बी ध्यान देओ। विनोद कुमार होर लिखा दे न बिलावर तों कि एसआरटीसी बस शुरू कीती जा जम्मू टू कोहाग, कोहाग डलन तक्कर, जेह्ड़ी पैह्लें शुरू ही, एह् बंद होई दी ऐ, इसी दोबारा कीता जा। एह् ट्रांसपोर्ट मंत्री तक्कर गल्ल पजाई देगे जनाब। जाकिर हुसैन ने बिश्नाह तों एह् लिखा दे न कि गुज्जरें दे जिन्ने कच्चे कुल्ले हैन जां कच्चे घर न, उ'नेंगी प्रधानमंत्री आवास योजना दे तैह्त पक्का क्यों निं कीता जा दा? सवाल ते एह् बी ऐ। कि बाकी दे लोकें दियें स्कीमें दे तैह्त मकान बनदे न भाई, प्रधानमंत्री आवास योजना दे। ते जित्थै जित्थै गुज्जरें दे बस्तियां न जां गुज्जर जित्थै कच्चे कुल्ले न, अगर ओह् सरकारी लैंड ऐ जां ओह् कोई उ'नें खरीदियै जगह लेदी ऐ, उत्थै बनाए दे न, ते ओह्दी जांच होइयै गै ओह्दे उप्पर प्रधानमंत्री आवास योजना दा लाभ लब्भना चाहिदा। अगर बाकी लोकें गी लभदा ते इ'नें बी की निं लब्भे? ओह् आखदे न कि एह् जेह्ड़ा स्कीम ऐ, एह् होनी चाहिदी ऐ। एह् बरमाल बिश्नाह् तों लिखा दे न। ओह्दे बाद विक्रम बलगोत्रा होर ने लिखा दे न कि पलौड़ा वार्ड नंबर 60 दियें नालियें दियां पूरियां टुट्टी दियां न, पाड़ियां, गंदा पानी जेह्ड़ा नालियें दा रोड दे उप्पर आवा दा ऐ। इत्थूं जम्मू नार्थ दा इलाका पौंदा। मंत्री श्याम लाल शर्मा होर जेह्ड़े जित्ते दे न, श्याम लाल शर्मा हुंदे अग्गें थुआढ़ी गल्ल जरूर पजागे जी। पलौड़ा वार्ड नंबर 60 एह् ऐ, इत्थै थोह्ड़ी प्राब्लम जेह्ड़ी लोकें गी नालियें दे कन्नै ज़्यादा दिक्कत होआ दी ऐ। ओह्दे बाद के डी शर्मा होर लिखा दे न कि स्ट्रीमलाइनिंग कीती जा। बिल्कुल, बहुत अच्छा पॉइंट इं'दा कि स्ट्रीमलाइनिंग कीती जा, बीडीओ ऑफिस, तहसील ऑफिस, असैंबली कॉन्स्टिट्यूएंसी जिन्नी बी हैन उत्थै, ताकि बैटर डेवलपमेंट होई सकै। एह् बहुत अच्छा सुझाव ऐ, सरकार गी एह्दे पर ध्यान देना चाहिदा कि जब तक स्ट्रीमलाइनिंग नहीं होएगी थुआढ़ी, ऑफिस टू ऑफिस तक जेह्ड़े थुआढ़े अधिकारियें दे बिच संपर्क नहीं होएगा, ते जेह्ड़ी बैटर डेवलपमेंट ऐ ओह् नहीं होई सकदी। एह्दे पर सरकार गी बहुत जल्दी ध्यान देना चाहिदा स्ट्रीमलाइनिंग आस्तै। ओह्दे बाद च राहुल सिंह होर ने आखा दे रांझन ग्रांऽ जी, एह् रांझन मेरे ख्याल च बन तलाऽ कोला उप्पर जाइयै कुतै ग्रांऽ ऐ रांझन। ओह् आखदे न कि इत्थूं दा रेवन्यू रिकार्ड चैक्क कीता जा, इत्थै कोई ना कोई घपला जरूर होए दा, क्योंकि जमीनें दी खरीदो फरोख्त जेह्ड़ी ऐ बड़ी ज़्यादा होई ऐ। उत्थै प्लाटें दे प्लाटें दियां कलोनियां कटोइयां न ते रेवन्यू रिकार्ड च हेराफेरी होई सकदी ऐ। एह्दी जांच कीती जा ते एसीबी गी ध्यान इद्धर बी देना चाहिदा ते रेवन्यू डिपार्टमेंट गी बी देना चाहिदा। ते एह् तमाम मुद्दे हे, अज्ज बड़े ज़्यादा सोआल हे, अजें फिल्टर असें कीते दे न, क्योंकि चार चार पंज पंज सोआल एह् बी ऐ हे जेह्ड़े रिपीट हे बिच, जि'नें लोकें पैह्लें बी कीते दे हे। नमें नमें प्रोग्राम दे स्हाब कन्नै नमें नमें मुद्दे तुस देओ, अस तुं'दे सारे मुद्दे चुक्कगे, कोशिश करगे सरकार तगर पजाने दी, क्योंकि इसलै सरकार बनी दी ऐ, 10 सालें बाद चुनाव होए न, ते लोकें दियां उम्मीदां ते हैन कि भाई साढ़े कम्म होने चाहिदे न। और जेह्ड़े सरकार दे मंत्री न, इसलै ओह् बी जित्थै जित्थै बैठे दे न, अपने जेह्ड़े अधिकारी न उं'दे कन्नै बैठकां उं'दियां चला दियां न। जि'यां कल डिप्टी सीएम सुरेंद्र चौधरी होरें माइनिंग डिपार्टमेंट दे अधिकारियें कन्नै बैठक कीती, ओह्दे च उ'नें बड़ी इक शैल गल्ल आखी। उ'नें आखेआ, "यार, तुस नौकरी करा दे ओ, तुसें जिसलै रिटायर होना ना, तुसें कुसै ने निं पुच्छना। अगर तुस शैल कम्म करगे ओ, अच्छा कम्म करी जागे ओ ना, ते रिटायरमेंट दे मौके पर ना तुं'दे कन्नै काफला चलना, ते जित्थै तुस ग्रां च तुस जागे, तुं'दे ग्रां च थुआढ़ी इज्जत बी होग। जिसलै कुर्सी पर बैठे दे उसलै शैल कम्म करी लैओ लोकें आस्तै, ते लोक तुसें इज्जत देनगे।" एह् बड़ी स्हेई गल्ल ऐ कि कुर्सी पर बैठे दा बंदा जिसलै होंदा ना, ते ओह् फिर अग्गें पिच्छें निं दिखदा, ओह् अपने आप गी गै दिखदा ऐ। अगर लोकें दे कम्म कीते दे होन कुर्सी पर बेहियै, ते लोक फिर तलियें पर बी चुकदे न। इ'यां गै कल श्रीनगर दे बिच सकीना इटू होरें गुरेज दा दौरा कीता, जेह्ड़ी मंत्री न हायर एजुकेशन ते मैडिकल दियां, ओह् हस्पतालें दा बी दौरा कीता, स्कूलें दा बी कीता। गुरेज बिल्कुल एलओसी दे कन्नै उस इलाके दा पूरा दौरा करी आइयां। उ'नें बी उत्थै अधिकारियें गी आखेआ भई इन्ने सालें बाद चुनाव होए न ते लोक चांह्दे न कि उं'दे कम्म होन, जो इत्थूं दे मसले न, जो लोकें दियां इत्थूं परेशानियां गुरेज बिच हैन, ओह् सारियां हल कीतियां जान। सतीश शर्मा होर जेह्ड़े मंत्री न, उ'नें अपने डिपार्टमेंटें दियां त्र'ऊं च'ऊं जगह मीटिंगां कीतियां न, उत्थै बी अधिकारियें गी इ'यै उ'नें आखेआ। यूथ सर्विस स्पोर्ट्स दे बिच इक मुद्दा ऐ कि जेह्ड़ियां टीमां न, इक जम्मू दी, इक श्रीनगर दी टीम, जेह्ड़े मैच होए न, ओह्दे च एज गी लेइयै बड़ा इक डिफरेंस पेदा ऐ कि जेह्ड़े कश्मीर तों खेढने आस्तै खिलाड़ी आए दे हे इत्थै, उं'दा कठुआ च मैच होए न, ओह् लगदा गै निं ऐ कि अंडर 17, 25-25 साल, 26-26 साल ओह्दी उम्र लग्गा दी ऐ। मदरसे बगैरा दे उ'नें सर्टिफिकेट आंदे दे, ते इत्थै इक बोर्ड बनेआ हा गौरमेंट मैडिकल कालेज दे बिच, जम्मू दे बिच, कि इं'दे मैडिकल टैस्ट कीते जान, बोन टैस्ट कीता जा, ओह्दे च ओह् सैंपल लैंदे न, हेयर दा सैंपल जां तमाम जेह्ड़ी प्रक्रिया होंदी ऐ उस बोर्ड दी, ओह्दे चा गुजरने पौंदा। उस प्रक्रिया चा पता लग्गी जंदा कि बच्चे दी एज किन्नी ऐ। जेह्ड़े जम्मू दे खिलाड़ी हे, उ'नें सारें अपने टैस्ट कराई ले। श्रीनगर आह्ले दे जिन्ने बी खिलाड़ी ऐ हे, ओह् कुसै ना कुसै तरीके कन्नै ओह् इत्थूं दा गायब होए ते श्रीनगर पुज्जी गे ते उं'दा मैडिकल अजें नेईं होए दा। एह् मसला ऐ, टीम चुनोनी ऐ, टीम चुनने कोला पैह्लें मैडिकल होना चाहिदा ऐ। मंत्री सतीश शर्मा हुंदे कोल एह् गल्ल पजाई दित्ती गेदी ऐ, उ'नेंगी आखे दा और उ'नें वादा कीता ऐ कि जिन्ने बी इत्थै जेह्ड़ा डिप्टी डायरेक्टर, डायरेक्टर न, इं'दे कन्नै उ'नें सख्ती कन्नै बरतने आस्तै आखेआ कि इस मसले गी गौर कन्नै दिक्खेआ जा, एह् इ'यां नेईं कम्म चलेगा। बराबर दा हक्क मिलना चाहिदा, दौनें टीमें गी मिलै, जेह्ड़े अंडर 17 प्लेयर हैन, अच्छे खेलने आह्ले, उ'नेंगी मौका मिलै। इ'यां गै कल जावेद डार होर जेह्ड़े हे, उ'नें बी श्रीनगर च बैठक कीती, तमाम अधिकारियें कन्नै उ'नें गल्ल कीती। जावेद राणा होर बी कल श्रीनगर हे, साढ़े इक दोस्त न अनीस कसाना होर, ओह् उं'दे कन्नै हे। उ'नें जल शक्ति विभाग दे बिच जेह्ड़ी लोकें दे मुद्दे हे, जि'यां कल असें इक प्रोग्राम चलाया हा अपना खड्डो खड्ड दे बिच, कि स्कीम जेह्ड़ी ऐ कागजे पत्तरें च ते बड़ी दौड़ा दी ऐ ते जमीना पर पाइपें दे ढेर लग्गे दे न, उ'नेंगी जंग लग्गी गेदी ऐ ते ओह् स्कीम खड्डो खड्ड ऐ। ते उ'नें साढ़े नै गल्ल कीती ही कि इस मसले गी प्रायोरिटी च दिक्खेआ जाग, जित्थै जित्थै बी जल शक्ति विभाग दियां पाइपां शाइपां पेदियां न, उ'नेंगी एडजस्टमेंट कीता जाग। ते इ'यां गै तमाम मुद्दे जेह्ड़े न, अस पजा दे आं मंत्रियें तगर, कुसै बी तरीके कन्नै पुज्जी जान, उं'दे पीए दे पुज्जी जान जां उं'दे दोस्तें थ्रू पुज्जी जान, ओह्दे पर एक्शन होग, ओह् सरकार दा फर्ज बी बनदा ओह्दे पर एक्शन लैना। ते साढ़ा कम्म ते इ'यै कि तुं'दी आवाज़ बनियै असें अग्गें चलना। साढ़ी आवाज़ कन्नै अपनी आवाज़ मलाओ, किट्ठे होइयै चलचै ते सरकार तगर तुं'दे सारे मुद्दे पजाचै। और एह् प्रोग्राम चलदा र'वै, तुस लाइक करो, शेयर करो, फालो करो, सब्सक्राइब करो यूट्यूब ते फेसबुक उप्पर। और सारें कोला ज़्यादा एह् चीज़ ऐ कि इस प्रोग्राम गी शेयर करो, ज़्यादा कोला ज़्यादा लोकें गी जोड़ो कन्नै, ताकि ओह् बी अपने मुद्दे जेह्ड़े न, अपने मसले जेह्ड़े न, ओह् सानूं लिखियै भेजन। ते फिर जिसलै अस लाइव पर औचै थोह्ड़े चिरै बाद, जिसलै एह् प्रोग्राम डेली शामीं अस लाइव करगे 7 बजे कन्नै, तमाम लोक सानूं दिक्खा दे होन ते लाइव दे बिच सानूं सोआल करन जां काल बी करन, ते ओह् बी अस काल बी अटैंड करगे ते सोआल तुं'दे उस्सै मौके पर लैगे। ते ओह्दा कन्नै कन्नै गै जेह्ड़े डिपार्टमेंट दे लोक होनगे, अगर ओह् साढ़े कन्नै लाइन पर जुड़ी जाङन, ते अस उ'नेंगी बी लाइन पर गै लैगे। प्रोग्राम इसी बधिया करना, तुं'दे लोकें दा साथ चाहिदा। में चाह्न्नां कि हर घर दे बिच एह् प्रोग्राम पुज्जै, क्योंकि है इक तुं'दा प्रोग्राम ऐ, नमीं सरकार ते लोकें दे मुद्दे। तुं'दा मता मता धन्नवाद।